उते तरह मोकिलींदो उन ते लिखंदा हुआसीं हिकिड़ो उहो निकिरी आयो त असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर असांजो जन्म लिखिया असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर हथनि जी धूड़ धरतीअ ते छंडियूं था तब तूं छिड़की थो रखी थो कंध ते काती पुछूं था तब तूं पुरकी थो असांजे लुड़क था हारियूं त लुड़कनि ते बि मुरकी थो असांजे छो फटनि ते नेठि वेही लूण बुरकी थो असांखे दौर जा दादा न तूं एॾो तवाई कर असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर खपनि मुंहिंजी हक़ीक़त खे कलंदर कुर्ब जूं नज़रूं नई के नींहं मुंहिंजे जूं नयूं आहिनि तकाज़ाऊं न बंगला बैंक बैलेंस ऐं न की शोहरत घुरी आहे मूं सलामत मुंहिंजी गैरत मुंहिंजी गुरबत फर्श ते रख तूं किथे तो मां चवां तूं अर्श ते मुंहिंजी रसाई कर असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई चवां थो कंहिं तरह सां कार जो बसि कंधु कटिजी पए सितम जो हर शजर पल खन में जीअं पन पन थी पटिजी पए नथो जे बेवसन बेवाजबिन जो बार घटिजी पए रुगो मन ज़हर जहिड़ियुनि मौसमनि जो रंग मटिजी पए भॻो टोड़ो किथे थो मां चवां मिसरी मिठाई कर असांजो हाल आहे हीणो रहनुमाई न कर ईअं माण पंहिंजा आसरा धक सां धुॾी वेंदा न कर ईअं माण पंहिंजा आसरा धक सां धुॾी वेंदा सभई हीला वसीला प्यार जा पल में ॿुॾी वेंदा विगोड़नि जा अड़े वारस ख़ुशियुनि जा दर लुॾी वेंदा अमन जा ख़ौफ़ में ॾिसजांइ पखी सारा उॾी वेंदा न उल्फत जे अङण में फेर फेरनि ते हवाई कर असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर अलाए छो असां ऊंदा ऐं मां अड़िजी विया आहियूं अंधेरनि में अलाए कीअं अची धकिजी विया आहियूं असीं तारीख़ राहनि में वरी फुरिजी विया आहियूं असीं इन ॿाट जे ॿ रूप खां ठॻिजी विया आहियूं कलंदर ॿाट जो घरघाट ॿारे रोशनाई कर असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर फ़क़ीरनि खे फुरे जेको उन्हीअ खे ॾस कयां मां छा फ़क़ीरनि खे फुरे जेको उन्हीअ खे ॾस कयां मां छा ॾिए जो गार गुरबत खे उन्हीअ जी आबरू कीअं कयां पीअरत जेको कोरियत जो उन्हीअ सां कीअं खेलां टहकां खणी हिकु कोयलो कारो लिखियुमि भित ते उन्हीअ जे कां शर्म कर को शर्म करे न एॾी बेहयाई कर असांजो हाल आहे हीणो कलंदर रहनुमाई कर